मांग अगर पूरा नहीं करही इस बार अगर छत्तीसगढ़ सरकार ह, तो सीधा सीधा हमर मन के स्टेयरिंग छोड़ आंदोलन चलही। हमन हड़ताल वड़ताल नहीं करन, चुपचाप घर में जाके बैठ जाबो, टीवी चालू करबो, अपन परिवार के साथ खुशहाली के साथ 2-3 दिन मनाबो। दिन होय, ओकर भी दिन मनाए। आज कुकुर के दिवस मनात हस, आज गुलाब के दिवस मनात हस, आज अउ अन्य दिवस मनात हस, तो भैया देश के अर्थव्यवस्था ला इतना बड़ा, कोई भी आम नागरिक हो, हम मशीन नोहन, ड्राइवर हा, हमन इंसान हरन, ज्यादा से ज्यादा आदमी के घंटा जाग सकथे, 15 से 17 घंटा। हमन तो टक टक देखना है, रात के समय ओतिर फोकस मारत, ओतिर फोकस मारत हे। आज ड्राइवर दारू नहीं पियत हे, आज मोटरसाइकिल वाला दारू पियत हे, कार वाला दारू पियत हे, ओकर कोई रोकथाम नहीं है। अगर दुर्घटना में कमी लाना है, अगर दुर्घटना में कमी लाना है तो सबसे पहले दारू बंद करवा दे। ना रहेगी बांस, ना बजेगी बांसुरी। ओवरलोड लगा, अभी तक सरकार हा भी कंट्रोल नहीं कर पाए। एक तरफ आरटीओ डीटीओ चेकिंग लगा है, एक तरफ वसूली करत हे। जय जोहार संगी हो, छत्तीसगढ़िया संदेश में आप मन के स्वागत है। संगवारी हो, अभी हमन माना तूता में अभी स्थित हन, जहाँ पे हड़ताल करत हे ड्राइवर भैया मन ह, जिकर मन से हमन बात करथन कि इकर मन के समस्या का है अउ का का मांग है। अउ आज हमन वृहद रूप में अपन प्रदर्शन करिन हे, पुलिस बल भी लगे रहिस हे, का का होइस बात करथन। जय जोहार भैया। जय जोहार। आप बताओ कि आप मन के का का मांग है अउ अभी आप मन ला का का चीज झेलना पड़त है, पहले ये ला बताओ। ये छत्तीसगढ़ ड्राइवर महासंघ गठन से मैं प्रदेश अध्यक्ष प्रीतम सेन और ये जो तीन सूत्रीय मांगों को लेकर हम पदयात्रा करते हुए यहाँ आए थे, संपूर्ण छत्तीसगढ़ के सीमाओं से। ये जो 25 फरवरी से हम चल के निकले हुए थे और सभी दिशाओं से हमारे जो पदाधिकारी आज, कल 18 मार्च को पहुंचे थे रात्रि को और रात्रि विश्राम करने के तत्पश्चात में आज फिर से हमारा जो पदयात्रा है, लगभग 2500 का हमारा जो संख्या था आज, वो 2500 संख्या माना से, माना बस्ती से हम चलकर यहाँ तूता धरना स्थल पर आए और इसके तत्पश्चात हमने माननीय मुख्यमंत्री जी के माध्यम से हमने ज्ञापन सौंपे। उससे पूर्व में हमने ज्ञापन सौंपे थे 21 अक्टूबर 2024 को, जिसका किसी प्रकार कोई प्रतिक्रिया आश्वासन नहीं आया था। तो इस दिशा पर छत्तीसगढ़ ड्राइवर महासंगठन सेकंड बार आवेदन लगाया है और इस बार 30 मई तक अगर किसी प्रकार कोई आश्वासन या प्रतिक्रिया नहीं आता है, तो छत्तीसगढ़ ड्राइवर महासंगठन के द्वारा अनिश्चितकालीन स्टीयरिंग छोड़ अभियान का आगाज कर दिया जाएगा। इसके लिए हम 22 और 23 मार्च को दिल्ली भी पहुंच रहे हैं, वहाँ जंतर मंतर पर प्रदर्शन भी कर रहे हैं और 22-23 मार्च के बाद से वहाँ पर एक कमेटी बनेगा, उस कमेटी के माध्यम से निश्चय किया जाएगा। तो भैया, आप मन का अभी का का समस्या झेलना पड़त हे, जेकर कारण से आप ला हड़ताल करना पड़ी? छत्तीसगढ़ी में। देख, ड्राइवर जो है, घर से जब से निकलथे, हाँ। घर से निकलथे तो रोड में आए के बाद ओकर पीड़ा शुरू हो जाथे। जैसे? जैसे ड्राइवर ला कोई छोटे से बच्चा भी गाली दे देस, "अबे ढंग से चला गाड़ी ला, अबे ठीक से चला, अबे धुर्रा उड़ाथस गाड़ी ला।" ये कई प्रकार से समस्या है। वो समस्या से हट के मालिक के फोन आ गए, मालिक ये बोलत हे कि तोला माल ला इतना जल्दी पहुंचाना है, वहां तक इतना टारगेट में पहुंचाना है, अगर नहीं पहुंचाबे तो मोर वेतन कट जी, भत्ता कट जी। और वहाँ स्पीड से चलाते, बात की बात कुछ हो गए, टायर पंक्चर हो गया, कुछ फट गए, what गए, ड्राइवर के नाम पे डालना। साथ ही साथ वो भी चीज बच गया अगर, तो तेज रफ्तार के चलाए कारण कौन होवत हे, कौन चलवात तेज रफ्तार, वो चीज ला शासन प्रशासन ये नहीं बोल पाते कि स्पीड लिमिटेशन 40 किलोमीटर हैवी व्हीकल्स के, बड़े गाड़ी के, वो निश्चित करे, निर्धारित करे, 40 किलोमीटर के ऊपर तुम मत चलाओ। लेकिन मालिके मन हा बोलत हे कि तोला इस समय में तो पहुंचना है, तो ड्राइवर का करी? वो तो भाई 70-80 में कुदाबे करी गाड़ी ला। और 70-80 में कुदाही, हैवी भरा है, ओवरलोड भरा है, ओवरलोड लगा, अभी तक सरकार हा भी कंट्रोल नहीं कर पाए है। एक तरफ आरटीओ डीटीओ चेकिंग लगा है, एक तरफ वसूली करत हे। भैया, वसूली करना आसान काम नहीं है। ये जो सिस्टम बनाना है, सबसे बड़ा एक्सीडेंटल के आज प्रमुख कारण का है, ओला अंदर तक घुस के नहीं देख पात सरकार है। वही हम दिखाना चाहते हैं छत्तीसगढ़ ड्राइवर महासंगठन के माध्यम से कि भैया, सिस्टम ला बदलो, ओवरलोड ला बदलो, एक्सीडेंट ऑटोमेटिक कम हो जाही। आज एक्सीडेंट होवत हे, ड्राइवर के ऊपर बदनामी कर, ड्राइवर दारू पी गाड़ी चलाथे। आज हमारा सिस्टम ये है कि आज छत्तीसगढ़ में हम इतना जागरूक कर चुके हैं कि ड्राइवर अब दारू पी के गाड़ी चलाए नहीं, ड्राइवर दारू के नाम से भगथे अब, तब भी एक्सीडेंट में कमी नहीं आते। अब कमी नहीं आते, कारण का है, कारक का है? दारू। आज ड्राइवर दारू नहीं पियत हे, आज मोटरसाइकिल वाला दारू पियत हे, कार वाला दारू पियत हे, ओकर कोई रोकथाम नहीं है। यातायात के द्वारा, यातायात के प्रशासन के द्वारा, न शासन के द्वारा पहली ओला कंट्रोल करे। अगर दुर्घटना में कमी लाना है, अगर दुर्घटना में कमी लाना है तो सबसे पहले दारू बंद करवा दे। ना रहेगी बांस, ना बजेगी बांसुरी। तो ये जो परेशानी है, जो पीड़ा है, आज मैं बताऊं ना आप ला कि ड्राइवर जब स्टीयरिंग पकड़थे, वही से ओकर पीड़ा शुरू हो जाथे। एक तरफ कथे कि भैया तोर दिमाग खराब है, तोर दिमाग में अगर पीड़ा है, अगर काकरो से जहाँ बहस हो गया, झगड़ा हो गया है, तो गाड़ी मत चला। यातायात के नियम बोलथे वो चीज ला। लेकिन ड्राइवर स्टीयरिंग में बैठ के वहीं से ओकर पीड़ा शुरू होगे, जी पात के गाली देथो, मालिक के टेंशन होगे, रोड के टेंशन होगे, पुलिस वाला के टेंशन होगे, पुलिस वाला चालान कर दे, ओकर टेंशन होगे। तो वो टेंशन में चलाही तो एक्सीडेंट नहीं होही, का होही? एला जड़ से खतम करे बर, जड़ से खतम करे बर ड्राइवर के लिए कानून बनाया जाए सरकार के द्वारा कि ड्राइवर ला गाली दे दिस, ड्राइवर ला मार दिस, पीट दिस, ड्राइवर से वसूली कर दिस। ड्राइवर से वसूली करना, ड्राइवर के पेमेंट रोकना, ये आम बात है। आज ड्राइवर के डिप्रेशन वही है कि आज ड्राइवर अगर, बात की बात है, 8 घंटा से 10 घंटा अगर ड्यूटी नीति है, लेकिन यहाँ तो भैया ड्राइवर आते 36-36 घंटा, 48 घंटा गाड़ी चलवाता है, ओकर लिए कानून बनाना भी है। कोई भी आम नागरिक हो, हम मशीन नोहन, ड्राइवर हाँ, हमन इंसान हरन, ज्यादा से ज्यादा आदमी के घंटा जाग सकते हैं, 15 से 17 घंटा। हमें तो टक टक देखना है, रात के समय ओतिर फोकस मारा, ओतिर फोकस मारा थे, डिप्रेशन में आँख बंद होबे करी। तो ओवर ड्यूटी, सामान्य ड्यूटी से ओवर ड्यूटी, और आज ड्राइवर ला आज आराम नहीं दे। ये आराम के जो सिस्टम, ऐसे कई ठो प्रावधान है, जेला लाना जरूरी है। आज ड्राइवर के परिवार के स्थिति ऐसे खराब हो चुके हैं, ड्राइवर के नहीं रहने पर ड्राइवर का कहीं डेथ करके एक्सीडेंटल में, ओकरो बीमा ओकर परिवार ला नहीं मिल पात रहिस। आज संगठन बने तो मिलत है। तो भैया सही निर्देश बनाया जाए कि ड्राइवर के आपके तीन सूत्री मांग का का है? मतलब एक एक करके ड्राइवर आयोग पहला मांग है, दूसरा मांग है ड्राइवर वेलफेयर बोर्ड, और तीसरा मांग है ड्राइवर के दिवस। ये ड्राइवर दिवस जो है, एक दिन कम से कम ड्राइवर के भी दिन हो, ओकर भी दिन मनाए। आज कुकुर के दिवस मनात हस, आज गुलाब के दिवस मनात हस, आज अउ अन्य दिवस मनात हस। तो भैया देश के अर्थव्यवस्था ला इतना बड़ा चलाने वाला, चलाने वाला घंटा दिन रात। आप देखे हो ना, 1 जनवरी 2023 को, 24 को, जब हिट एंड रन लारिस सरकार ह, ड्राइवर मन गाड़ी खड़ा कर दिस, होइस का? अर्थव्यवस्था चरमरा गे रिहिस, पेट्रोल पंप में लाइन लग गे रिहिस। भाई सब्जी, यहाँ तक कि आप देख सकते हो कि ड्राइवर के बिना कुछ नहीं है। ये जो माइक पकड़े हो ना आप, वो ड्राइवर ला है यहाँ तक, तब आप पकड़े हो। मोबाइल ला कौन ला है? ड्राइवर ही ला है भाई, वो तो कंपनी बना दे होला। हम कपड़ा पहने तो वो ड्राइवर ला है। हर मांग अगर पूरा नहीं करी इस बार अगर छत्तीसगढ़ सरकार ह, तो सीधा सीधा हमर मन के स्टीयरिंग छोड़ आंदोलन चलही। हमन हड़ताल वड़ताल नहीं करन, चुपचाप घर में जाके बैठ जाबो, टीवी चालू करबो, अपन परिवार के साथ खुशहाली के साथ 2-3 दिन मनाबो। अगर जब तक 2-3 दिन ही का, जब तक हमर मांग पूरा नहीं होही, हमन इसे धरना प्रदर्शन करे बर नहीं आन। ये तो हम एक बार एक प्रकार से संदेश दे बर आहन कि सरकार तक हमर बात ह जा सके, मैसेज जा सके। अगर चल दी आवेदन प्रतिवेदन से हमर मांग पूरा हो जाही, तो का मतलब हम घर में बैठे से? तो ये हमारा प्रथम पायदान रहिस हे कि हम ये जो सिस्टम है वो अपनाएं।